नमस्कार मु स्वागत करुच्ची मोर यूट्यूब चैनल को। आज आम प्रस्तुत करने जाऊँ काढ़ा। एबे जेहेतु शीत दिन आसला यही शीत दिन मानक काढ़ा आम बहुत उपयोगी होता है से आम काढ़ा प्रस्तुत करुचु। शीत दिन मानक जर काश थंडा आदि होता है से काढ़ाटा आम बहुत उपयोगी होता है से आम प्रस्तुत करने जाऊँ काढ़ा। से काढ़े कौ कौ इनग्रेडिएंट्स सब आम यूज करुचु ताकू आम देखिबा। लवंग, गोलमरीच, अदा, गुड़, तुलसी पत्र, लेंबू, बीट लुण, हलदी, छोट इलायची, बड़ इलायची देखा, दालचीनी आउ तेजपत्र। चलतु एबे आमे काढ़ा प्रस्तुति करिबा। एबे गैस रे गोटे पैन नबा, सेथिरे 3 कप पानी नबा। मु एइथिरे 3 कप नेइची। एबे आमे पानी की किछि समय पय फुटिया पय छाडी दबा। एबे आमे तेजपत्र पकेइबा। एबे सबू जो गोटा मसला सुखिला मसला रखी ताकू सब दर छेचा कर देछि। एथिरे आमे लवंग 2 रु 3टा पकेबा कहीं अधिक पकेइले पेट गरम हुए सेथिले आमे 2 रु 3टा लवंग पकेइछि। एबे जो अदा को छेची रखी ताकू पकेबा। तुलसी पत्र पकेबा। एबे आमे हळदी पकेबा। एबे आमे एथिरे कंचा हळदी भी पकई परिबा। मो पाखे जेहेतु कंचा हळदी नथिला मु गुंड हळदी यूज करिछि। आपण एथिरे कंचा हळदी भी यूज करि परिबे। स्वाद अनुसार लूण पकेबे, बीट लूण। ताकू आमे 15 मिनिट पई भल से फुटिबा पई छाडी देबा। जेउ आमे सुखिला सब मसला मिसेछे पानी सहित से भल से गोली हे जिवो, फुटी गले सब मिसी जिवो। सेति लागि आमे ताकू 10 रु 15 मिनिट पर्यंत एमिति फुटिया पई छाडी देबा। एबे 10 मिनिट हे गलानी। एबे एथिरे गुड़ ऐड करिबा। मु एथिरे गुड़ ऐड करिछि। आपण चाहेले एथिरे चीनी किबा मिश्री भी ऐड करि परिबे। एबे हमें लेंबू रस ऐड करिबा। काढ़ा एबे हमर प्रस्तुत हो जाइछि। एबे हमें काढ़ा को गोटे कप को छाणी नबा। एबे हम काढ़ा प्रस्तुत हो जाइछि। आपण माने समस्ते एही काढ़ा को घरे ट्राए करंतु। केमिति लागिला मते कमेंट करके जणांतु। एमिति आहुरी भल भल रेसिपी देखिबा पई मोर चैनल को लाइक, शेयर एंड सब्सक्राइब करंतु। रहुछि नमस्कार।